एपटे चाह आज पूरा बढ़िया सुकुआ दला पागटा हो पूरा छात उपर बसचे सुकुआ दला सुकुआ बिलाती आ किस लंका रसुण दलिकी दी जन बसचे छात उपर पखाल खाया पखाल पूरा जबरदस्त उड़ीब पूरा आज आ पखाल सागर किसी किसी अच्छी कह कईत चटणी छतु बुटा भजा छतु आलू भजा शाग आ लेंबू रहीगला जे लेंबू लंका लुण पखाल पानी पलि आस खाଇବା आस କିଛି ଲାଗୁନି ଦିଟା ଟମାଟୋ सुकुआ सुकुआ ଛତୁ ବୁଟା बढ़िया जबरदस्त ऑसम देखा ना पूरा केंगा लागू शांति आरो खाली दिन दिन शीत दिन है खरा दिन जो पखाल बासी पखाल खटा टे हो बड़ा लगे सज पखाल एत आगुन कि पखाल पखाल मजा आ ଆପଣଙ୍କୁ କାହାକୁ ଶୀତ ଦିନରେ ପଖାଳ ବହୁତ ଭଲ ଲାଗେ ମୋତେ ତ ବହୁତ ଭଲ ଲାଗେ ଆଉ ଲାଷ୍ଟକୁ ତୋରାଣି ପିଇବାର ଯେଉଁ ମଜା ଥାଏ ସେଟା କହିବାକୁ ହେବନି। ତ ଆପଣମାନଙ୍କୁ ଯଦି ଆମ ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିଥାଏ ଲାଇକ୍ ସେୟାର ଆଉ ଫଲୋ କରିବା ପାଇଁ ଜମା ବି ଭୁଲିବେନି କମେଣ୍ଟ ବି ଦେବେ। ତ ରହିଲି ନମସ୍କାର।